सब संगी मन ला जय श्री राम। आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। आज सुबह हमन 5-6 बजे के उठ गए हैं। अउ मैं पिकअप बुकिंग में जात हूँ, भाई ट्रैक्टर लेके जाही अउ पापा घर में रही अउ गाड़ी ह बाहर में आ गए हे। तो चलथन फिर बिना देरी किए अपन जगह में। ये हमन कहाँ जाथन नीतीश? बल्ली प्लेट ले। मैं, नीतीश अउ ओकर लइका छोटे। तो चलथन बिना देरी किए। तो संगी हो, हमर ग्राम पंचायत में गड्ढा चलत हे, तो सब कोई जात हे, देखत हस, जब उहर रांपा धर धर के बैठारे लगाथे, बैठार लेथन, सब अपने आदमी हे। बैठा जल्दी। हमन अति दूर गांव के नो, इहाँ के नो हन हमन। तो सब गड्ढा जवइया मन ला तो बैठार डरेन हमन। अब चलबो हमन बल्ली प्लेट ले फिर। के पापा गाना चालू करिस ते कल देखत हे नोनी के डांस ला। नाच रे नोनी। तो संगी हो, गड्ढा वाला मन ला तो छोड़ डारेन, अब हमू मन ला चाउर मिलिस सोसाइटी में, तो पहली राशन कार्ड जमा करे जाबो। एकर निंजा टेक्निक है, बंद रहथे तो शटर ले घुसार के जमा कर देथे। पहली पापा कहिके तो चलथन पहली सोसाइटी। संगी हो, सोसाइटी में तो पहुंच गए अउ बहुत कन कार्ड भाई, अउ देखा कोंटा में कत्ता कन जमा हो गए अभी ले यार सुबह ले। अब वो देखा तो बुलका। ए माता राम लाए जमा करे बा, बैठ के आई संग में गड्ढा वाला कात रहे। ये जे जगह सामान लेना पहुंच तो गए हन। एकर पापा देखत हे लइका के मोर घर छोड़ के चलो। ओए, अंगठा नहीं। नहीं, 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 नहीं। अति रोते यार, ते यार अंगठा चिपकाते हो यार। नहीं नोनी, नहीं करे रे, गंदा, गंदा। नहीं। ए तो फोटो देख के दे, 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 दे। रोवत हे दादा, भाई के चुकत रही नोनी अंगठा। फाइनली हमन के हो गए लोड बल्ली प्लेट। अब चलबो हमन घर, ए रोनही ला लेके। दिन भर रोवत हे। ओए, रोही तो उतार देबो एला। संगी हो, पिकअप ला छोड़ के आ गए हो खाली करे बा। हमर भाई देखा था कतना मेहनत से लकड़ी फोरत हे बरसात बा, इंतजाम किया जाए कहते बरसात में। बहुत कन फोर के रखे हे, ऐसे पसीना में फिंज गए। महूँ थोड़ा हेल्प कर देता हूँ। भाई अभी तक नहीं करिस हे ट्रैक्टर लेके, अब जात हे। अउ मैं टी शर्ट चेंज कर दे, कब लकड़ी फोरना है मोला। तब के 6 बजे बोले रहिस था, लेकिन थोड़ा लेट हो गए। देहू मन निकली, महूँ काम कर लेता थोड़ा। संगी हो, लकड़ी फुरत फुरत पसीना निकल गए, टीओ शर्ट भींग गया, देखा था। पानी पी डारे ना, गाड़ियों खाली हो गए, तो थोड़ा 5 मिनट रेस्ट। गाड़ी ले आथों पिकअप ला, ते काले फिर फोरहूँ लकड़ी। ये हो लकड़ी वकड़ी फोर डारेन, अउ खाना वो खा डारेन, नहा धो के मस्त अब जात हन सोसाइटी, काबर के कार्ड जमा हो गया, राशन कार्ड है। अउ नीतीश फोन लगात बार बार, "आ जा, आ जा, तोर नंबर आगे के।" तो जल्दी जात हूँ बाबा लेके, जल्दी चाउर लेके, हाँ मस्त घाम हो जाई भाई, काबर के तो निकलता हूँ बिना देरी किए फिर। देखा तो नीतीश ला, अब पहली ले जो कहा दरी चाउर ला यार, बहुत धोखेबाज यार। मोर तुमन के संग रहिसे यार। अबे तुम्हारो आगू मरी जा। ओए तो बाबा ला दे हो ना, आई ते कल दी। ओए, चाबत हस का बल्लू? अरे मारहूँ, हाँ। लइकन बहुत उपद्रव हो गया तो पूरा। हमार गांव के लइकन आए देखा था, हेलो, हेलो करते गर्मी में तरह। चल बल्लू, सक जाबे लेके चाउर ला? नहीं सका? धूप मेहनत के बाद हमन ला चाउर मिल गए। बाबा बांधा ते कल जाबो, पूरा पसीना, हालत खराब हो गई भाई, अति भीड़ है पूरा एकदम। हाँ, हमर संग ऐसे फिर जहाँ कहते देखा था, यहाँ अपन अम्मल परेशान करे आ रही नहीं तय, खाइच खाए आ रहे तय। हाँ, कहते बल्लू। संगी हो, चावल लेके आए के बाद हमन करें बहुत सारा काम, अभी संझा के बेरा हो गए संगी हो। अब पानी देखा कतना गिरत हे यार, अब लकड़ियों टूट के गिर गए खंधा रहे हमर, अब मैं तो फिंजो गए भाई एकदम, नहा डरे कहूँ लगत हे डबल हाय, ठंडा लगत, लेकिन मौसम ऐसे सुहावना लगत मस्त, वो हमर पेड़ भी टूट गए। अउ भाई ह ट्रैक्टर च लेग गा यार, अभी बेचारा यार खातू जोरत हे इसने म, पानी में फिंजे मत होई, बड़ा दिक्कत है। पर मैं का कर सकत हूँ, अब मौसम है उसने हो गए संगी हो। पूरा अंगना कैसे दिखत हे उनके, अब बारी ल पलत रहिसे तो खुद पल गया। अब देखा था एकदम आमा वामा गिरे होई, गिरे बा पापा ओदे छाता धर के जात हे, देखा था पूरा अंगना खिक हो गए लगत हे संगी हो, चिखले चिखला। त संगी हो, रात्रिकालीन तो भोजन हो गए मोर, अउ पानी नहीं छोड़े भाई, देखा था अभी तक ना पानी गिरते यार, अउ ना लाइट ला लगभग तो दिस हे बिक देवा, ये बहुत अच्छा काम होइस हे। तो संगी, तुम्हार भाई ला थोड़ा वीडियो मिक्सिंग भी करना है, तो आज के ब्लॉग ला खतम कर देथन। मिलथन फिर कोई नया ब्लॉग में संगी हो। सब दोस्त मन ला जय श्री राम, गुड नाइट, बाय।